अरे वा कोथली की कहवै थी। कोथली की? कोन्या जाते कोथली लेके। अरे त्योहार का नेग हुआ सै, जाणा पड़ेगा कोथली लेके। भगवान, तन्ने मेरी गैल के कर राखी है? एक भाई है, वो भी इसा निकम्मा, वो कदे नहीं आवे। अर जो उनमें तै कुण सा नहीं आया ना, तो तीजियां आले दिन इसने इनके घरां ए पट के आऊंगा। बहुत सस्ते में टाल राखे हैं थारे घरक्यां ने। इब काल कोथली में ना सारा पुराना हिसाब किताब हो जाएगा। और बात सुन ले, जे जबान खोली है ना, तो तू जाणे सै मन्ने तेरा के हाल होगा। के ले आई है माँ? के ल्याऊं थी? केले पतासे सै। केले पतासे? क्यां के केले पतासे? कोथली आई सै उसकी रामरती की। सामण में कोथली आया करे सै, बेरा सै के नहीं? हाँ, हाँ, बेरा सै, बेरा क्यों ना होगा? क्यां का बेरा सै? सबके सीधे कोथली आवे सै, म्हारे इसी निरभाग आई सै, सारे त्योहार खाली जाएंगे। माँ जी, आ तो जावे सै, खाली तो ना जाण देते त्योहार ने। के आवे सै? अर कौन आवे सै? वो तेरा भाई शराबी, निकम्मा किते का। इतने का सामान कोनी ल्यावे, इतने की दारू पी जा आगे ने। वो तो सै शराबी, उसने होश सै क्यां का? और तन्ने सै क्यां का होश? मन्ने के करया है? अरे के करेगा? के करवाओगी माँ, बता तू। सारी गली में ते घेवर, पतासे, मट्ठी, सुआली आवे सै। हैं, सबकी खा ल्यां सां हमें, किसे का उल्टा देण ज्यू कोनी नी। तन्ने बेरा कितनी बेइज्जती का काम सै। इसमें बेइज्जती के बात सै माँ? हम के किसे का मांगण थोड़े जावां हां, किसे का जी करे दे ज्यां हैं। अरे तन्ने इन्ने बातां का तो बेरा कोनी। अरे तन्ने के बेरा इज्जत बेइज्जती का? होवे सै तो मेरी होवे सै। ले, तू तो खा, घेवर पतासे खा फ्री के। अरे, कित गया था? कित गया था? हड़े था। और कित जा था? अरे, दिन में भी पीण लग गया इबे। के फर्क पड़े बाबू? पीणी है तो पीणी सै। के दिन अर के रात है, बस पीणी सै। क्यों अपनी जिंदगी खराब करे है? जिंदगी खराब है? जिंदगी खराब तो बाबू तन्ने कर दी। ना मेरा कोई काम धंधा खुलवाया अर ना मेरा ब्याह करवाया। ले दे के एक वो प्लाट था, वो तन्ने अपनी छोरी के ब्याह में बेच दिया। बोले, किसने करी है जिंदगी खराब? या भी तेरी ही गलती सै। नौकरी के कोई काम धंधा कर लेता तो तेरा ब्याह भी हो जाता और वो प्लाट भी ना बिके। हाँ, मैं करूँगा नौकरी। मेरे ते ना हो नौकरी नौकरी, और तन्ने करनी हो ना तो तू ही कर ले। मन्ने तो कर ली भाई नौकरी, मेरा तो अपनी पेंशन में ही गुजारा हो रहा सै। हाँ तो फिर ले जी से, क्यों भड़क ले रहा है? अरे, के कर रहा है? कुछ ना माँ, लेट रहा था। अरे न्यू लेटे लेटे कुकर काम चलेगा? कुछ तो करना पड़ेगा। के करूं बता, किमे बताओ भी के? भाई, बार बार मेरे पे या बेइज्जती ना करवाई जा। माँ, फेर वाए बात। अरे वाए बात के, जाके कह दे उसने, दाब दे, न्यू कह कोथली मंगवा, अर वा भी घेवर पतास्यां की, नहीं तो अच्छी बात कोनी रहेगी। माँ, कौन ल्यावैगा? वो शराबी तो पाछली बै धमका दिया तन्ने, वो तो आवण तै रहा, अर वो बूढ़ा तो मुश्किल आवैगा। मन्ने ना बेरा, बूढ़ा हो से जवान, म्हारी कोथली आणी चाहिए, ना तो देख लिए फिर। ठीक सै, मैं कह दूंगा। कह देगा के तीज्यां पाछे? जाके इब्बे कह, अर दाब दे के कह दे। तो कह दूंगा, इब्बे कह दूंगा, रोला क्यों घाले है तू? रोला घालूं नी, के करूं? बेइज्जती हो तो मेरी होवे है, तन्ने के बेरा, थम तो खाओ सो और सोओ सो। बस तो चुप हो जा, ले जाऊं बस। ना जावे क्या ने, सिर पे बिठा ले अपनी बुआ ने। कोथली ही कोनी कह सकता, डर रहा है। दुनिया की कोथली आवे, मैं बूढ़ी लुगाई सूं, मेरी भी आ जा सै। सुणै है के? हाँ। अरे सुणै है के? हाँ, हाँ, सुणे है, बोलो। अरे सुणती ए तो कोन्या। मतलब? माँ ने जितनी बात बताई थी, किमे सुणी? हाँ, सुणी। तो फिर के करेगी? मैं के करूँ जी, मेरे घर के हालात का तन्ने बेरा ही है, या मेरे कोई हाथ की बात थोड़ी सै। तो किसके हाथ की सै, बताइए। तो या बात तो म्हारे घर के ही जाणै, के करें अर के नहीं, मैं थोड़ी ना कह दूँ। थारे घर के न्यू क्यूकर जाणैंगे? वे तो ढीठ आदमी हैं, वे न्यू थोड़े आवैंगे, उन ताईं तो कहणी पड़ेगी जब आवैंगे वे। न्यू क्यों कहो जी, मेरा भाई आया तो करता, पर वो भी माँ जी ने धमका दिया। हाँ तो ठीक धमका दिया, आके आड़ै दारू का और खर्चा करया करता। आंदे बोल्या लिया बोतल रिश्तेदार, यो और खर्चा बढ़ाया करता। ईब सही हो रहा है ना? इसी बात क्यों कहो हो? आपकी जेब तै किस दिन पी है उसने दारू? अपने पीस्यां की ल्याया करता, अर फिर गेल्यां आप भी तो पिया करते। अच्छा, मैं पिया करता? मतलब मैं शराबी हूँ? अर तेरा भाई तो कोई ऐब ना करता। मन्ने न्यू तो ना कही, अर ना मैं उसकी कोई गारंटी लेती। उस निकम्मे में तो अक्कल सै ही कोन्या। तू मेरी बात सुण, तू अपणे घर क्यां धोरै फोन कर अर उन तै कह कोथळी आणी चाहिए, वा भी घेवर की। अर घेवर भी खोए आळा होणा चाहिए, न्यू नहीं 100 रुपये किलो आळे ठा ल्याए। श्याणा, किसी बात करो हो ये? ये मान सम्मान की बात होया करै, न्यू कहण की कोनी होया करै फोन कर कर। कहण की होया करै, के मना हो? अर एक बात और कह दिए, मेरी माँ का सूट भी आणा चाहिए। ना ना, मैं कोन्या कहती जी, आप ए फोन कर द्यो। ना करे बात, तेरी इतनी हिम्मत, ना करे बात, हैं? ना करे। बोल। मैं ना करती। हेलो। कर बात। मैं ना बात करूं। बात कर तू। हेलो। हेलो। हाँ बेटी, ठीक सै के? ठीक सूं बाबू। और परिवार ठीक सै? हाँ, हाँ बाबू, सब ठीक है। अच्छा बेटी, न्यू बता, क्यूकर फोन करया? वो बाबू। हाँ, बोल बेटी, के कह थी? बाबू, वा कोथळी। कोथळी? हाँ बेटी, सामण लाग रह्या सै, कोथळी भी देणी सै। बाबू। बेटी, करूँगा मैं कोशिश, किमे ब्योंत सा तो सै कोनी, एक वो निकम्मा किमे काम धंधा करता कोनी। बाबू, मैं न्यू कह थी, इबके खोए आळा घेवर भेज दियो कोथळी में, और माँ जी का सूट भी भेज दियो बढ़िया सा। यो तो बेटी कई रुपयां का पड़ेगा। भेज दिए बाबू। अच्छा बेटी, मैं कोशिश करूँगा, सब भेज दूँगा, तू चिंता ना करे। ठीक सै बाबू। अरे जो कह्या होड़ सामान ना आया ना, तो फिर देख लिए तेरा क्या हाल करूँगा। खोए आळा घेवर अर सूट, ना ना, छोरी इसी बात तो ना कह सके, या जरूर उनने कहवाई सै, कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। अरे, के होया? मान्नै ना थी। मैं कहूँ थी ना तेरे तै, ढीठ सै या भी आपके घर क्यां की तरियां, फिर क्यूकर मानी? क्यूकर के मानी? धरे उसके फिर मन्ने पाँच सात के। सही करया, न्यू मानेगी या। फिर फोन फान करेगी कि ना? करेगी, करवा दी। मन्ने मेरे स्यामी करवा दी बात। पाच्छे का के भरोसा, करे ना करे। अरे किस तै बात होई सै? उसके बाबू तै। ठीक करया, उस शराबी का तो कोई भरोसा ना, के कड़ै दारू पिए पड़्या होगा। मन्ने डायरेक्ट बूढ़े का नंबर मिलाया। सही करया, फिर किमे जवाब दिया के हाँ ना का, के कही सै? कर तो वो भी हाँ ना, हाँ ना रहा था, पर मन्ने भी करड़ी कहवा दी। ठीक करया, ये बाप करेगा जो करेगा, म्हारी किमे तो इज्जत बचेगी, बतेरे दिन हो गए बेइज्जती होंदी ने। हाँ रे जनक, उरे नै आ। आज कोनी पी के आ रह्या बाबू? और कोई काम सै भाई? हाँ, के काम सै? उस प्रिया का फोन आया था। फिर मैं के करूँ बाबू? तेरा दिमाग खराब हो लिया के? किसे जवाब देवै है? अच्छा चल बता तो, के कहवै थी? अरे वा कोथळी की कहवै थी। कोथळी की? कोन्या जाते कोथळी लेके। अरे त्योहार का नेग हुआ सै, जाणा पड़ेगा कोथळी लेके। उसके सासरे आळे सैं इन कर्मां के, उन्नै बोलण का बेरा कोन्या। अर तन्नै बेरा पिछली बार के करया उन्नै मेरे गेल्या? उसमें भी तेरी ए गलती थी, क्यों पीवै था उड़ै जाके? मैं तो को पीवै था ना, उस किरसन नै डंडा दिया मेरै, अर पीसे मेरे लाग्गे अर उलाहणे मन्नै मिलण लाग रहे हैं। भाई, तन्नै पीणी ए ना थी। ठीक सै बाबू, अर मैं ना जाऊँ तै। न्यू ना कह्या करै भाई। बाबू, कह दी ना, मैं कोनी जाऊँ तो कोनी जाऊँ। भाई, या तो बहुत गलत बात सै। छोरी के सोचेगी? छोरी किमे सोचो, मन्नै कोनी जाणा। अरे तू भाई सै, कसाई सै, अपणी भाण की तिवारी देण कोनी जाता? बस बाबू, बहुत हो ली, दिमाग खराब कर दिया। मैं तो न्यू सोचै था आज ना पीणी, पर इब तो पीणी ही पड़ेगी। बड़ा निकम्मा छोरा भाई, इसतै अच्छा तो ना होता तो ठीक था। किरसन। हाँ माँ। इसकै खरबूजे लाग रहे सैं, इसकै मैं हाथ मार ला रहा चिक्कड़ में। ए माँ ना, मैं तो न्यू बैठा था। ये देखिए। के है यो? बिल सै के न के है यो? देख कितना आ रहा है। 9122 सै। इतने रुपये? अरे, घणा हो रहा है यो। भरदा क्यों ना, क्यों बथल बांध रखा है इतना? कड़े तै भरूं इतने रुपये? पेड़ां लाग रहे हैं, तोड़ तोड़ भर द्यूं। गोज में अठन्नी कोनी, कड़े तै भर द्यूंगा? अरे भरने तो पड़ेंगे ये, ना भरेगा तो मीटर नै पाड़ ले जाएंगे। हाँ तो भरूंगा, जब पैसे आओगे जब तो भरूंगा। पीसे कित तै आओगे? चाल के आओगे के? अर कद आओगे? कै महीने हो लिए? तो के करूं माँ, चोरी कर ल्यूं किते, के डाका मार ल्यूं? मैं कह न्यू कुछ डाका मार ले, एक काम कर ले। हाँ। इनके घर के कोथली लेके आओगे, ओड़ै फोन कर दे, 10 एक हजार ले आओगे। वे 10,000 कित तै ल्यावेंगे वे? उनके खाण नै दाणे कोनी। क्यों ना पावैं भाई, पावेंगे रुपये तो। के खर्चा उनके? दो बाबू बेटे सैं, उननै भी खाण का बेरा ना ओढ़ण पहरण का बेरा। अर फिर ना होंगे तो किते तै ठा के दे देंगे, पीसे तो देंगे। अच्छा। और कह दे, करड़ा हो गया ना। ठीक कहो है माँ। अरे इसा उननै दिया भी के सै, इब तो न्यू ही करणा पड़ेगा। यही सही सै, ऊं तो काबू आवै नहीं। 10,000? इतने पीसे मेरा बाबू कित तै ल्यावैगा? क्यों, कमी है तेरे बाबू धोरै? कमी ए सै, एक पेंशन आवै सै, उसमें घर खर्चा चाल जा सै, अर ऊपर तै उस निकम्मे की दारू, के पैदा है मेरे बाबू कन? तू घणी स्याणी ना बणै, मन्नै बेरा है, वो निरी फ्री की पीवै है, कुण से अपणी गोज तै पीवै है? अच्छा, कौण प्यावै सै फ्री की दारू, अर वा भी रोज रोज? मन्नै ना बेरा, तू कह अपणे बाबू तै। फिर एक बात बताओ, इस घर की बिजली का बिल मेरा बाबू क्यों भरेगा? अर थामनै इतनी जल्दी कह दी 10,000 रुपया की, थामनै ब्योंत का कोनी बेरा मेरे बाबू का। क्यों? तू बिजली ना भरती, तू रहती कोनी इस घर में, अक पंखे नीचे ना सोती? मैं ब्याह राखी सूं इस घर में, ठीक है? अर मेरे बाबू नै डोली में बिठाई थी अर अर्थी में ही जाऊंगी इस घर तै। मन्नै नी बेरा, चाहे थाम कितै तै रपिये करो अर कितै तै नी, मैं अपणे बाबू धोरै फोन कोन करूं। अर इस बात का भी थामनै बेरा है अक मेरा ब्याह का कर्जा इब तक कोन उतरा है उस घर तै। हाँ, तो ब्याह राखी है ना, तो खर्चा भी उननै ही ठाणा पड़ेगा। कर बात फोन पे। मैं बात कोन करती। तू किस तरह ना करेगी? कर बात। आप क्यों फोन मिला रहे हो जब मैंने कह दी मैं बात नहीं करती? ना करे, देख लिए तू, क्या हाल करूंगा तेरा। चाहे किम्मे हाल करो, मैं बात नहीं करूं। हेलो। हाँ बेटा, के कहो थे? वो मैं प्रिया नै मिलवाया था फोन। हाँ, करवाओ बात। वो बाथरूम में गई, उसके पेट में दिक्कत सै थोड़ी। के हो गया बेटा? जी, वो इन्फेक्शन बन रहा है पेट में, तो दर्द कदे भी उठ ज्या है। अच्छा। वो डॉक्टर के दिखा के ले आए थे, एक महीने की दवाई चलेंगे। बेटा, करवा ले इलाज। पर उसमें जी पीसे लागेंगे 10-12 हजार, अर मेरे धोरै सैं कोनी। तो बेटा, क्यूकर बात बनेगी? वो तो जी आपने सोचनी चाहिए, देख ल्यो। मन्ने? मैं समझा कोनी बेटा। जी, कोथली देण कुण सा आवे ना, तो 10,000 रुपये भी लियो। पर बेटा, मेरे पे तो ना सै। पर प्रिया तो कहवै थी अक सैं, मन्ने तो उस्से की बात मान कर और किसे तै भी ना कही। अच्छा, प्रिया ने न्यू कही? हाँ, हाँ, कही है ना। पर बेटा, मेरे पे तो सही में ही कोनी रुपये। ना सै ना, तो कित तै भी करो, यो काम तो करना ही पड़ेगा। मैं किस पे करूं? तू ही देख ले, किसे पै हाथ उधारे मांग ले। मैं क्यों हाथ फैलाऊं? छोरी थारी है ना, कर दियो। बेटा, एक बार प्रिया तै तो बात करवा दे। हाँ, आया। लागे है जी प्रिया का फेर पेट में दर्द उठ गया। मैं आप तै बाद में बात करूँ फेर। बीच में घणा बोलणा आवे तन्ने, हाँ? अर तू के जाणे थी, तू फोन ना करेगी तो बात ना बणे। देख ले, कर ली तेरे आगे बात। मेरी बाबू तै बात कर। करवा राखी है तेरी बात बाबू तै। इसा क्यों कर रहे सो आप? और इतने से पीसे के लिए मेरे बाबू से इतनी बड़ी झूठ बोली। बोल दी, और बोल दी तो बोल दी। इब तेरे खातर भी यही सच है। देख, मेरा बाबू तो सच में नू सोच रहा होगा, अक छोरी बीमार सै, नुए बीमार रह जा है, इब ऊपर तै या टेंशन और लेगा। हे भगवान। हाँ रे कृष्ण, इसी झूठ क्यों बोला था बेटा? जब उसने बात तो ना करी, तो मेरे दिमाग में तो खड़ी चोट या ही बात आई। फिर तू सीधा ही कह देंदा, अक रुपये चाहिए सै। मैं बावली सै के तू? सीधा कह देंदा, उसा ही सीधा जवाब दे देंदा, नाट जांदा। इब इसी बात कह दे ना, अक नाट्या ना सकदा। अर उन्हें बेरा लग गया तो? क्यूकर बेरा लागेगा? इसकी इतनी हिम्मत सै, अक या बता दे। ना रे, वा आवेगी जिब तो बेरा लागेगा। फेर वा ए बात, आओगा कौन? वो बेवड़ा, उसने आते दारू प्या दूंगा, फिर उसके खातर कोई मरो जियो, उसका कोई फर्क ना पड़ता। हाँ, या बात तो सही कहवे है, पिए पाछे उसने के बेरा लगेगा। बस इब तो उनकै दाब राखणी है पैसा की, अक वे जल्दी जल्दी इंतजाम कर दें। उनका फोन तो आओगा भाई। आवेगा तो देखांगे। देख लिए भाई, झूठ तो ना बोली सै बीमारी की, देखी जाई। इब यो के ड्रामा सै? अरे ड्रामा? तन्ने यो ड्रामा लागे सै? छोरी के दिक्कत हो रही सै। एकदम दिक्कत क्यूकर बन गई? अरे भाई, एकदम दिक्कत बन गई। के बेरा किस साथ कब के हो जा। बाबू, वे झूठ बोले सै, वे लालची इंसान है, लालची। अरे इसी बात की के झूठ होया करे? तू कर किते तै 10,000 का जुगाड़। मैं कित तै करूँ बाबू? भाई, करना तो पड़ेगा। एक मिनट बाबू, तू नू कर, प्रिया कने फोन मिला और बात कर। हेलो, हाँ जी, राम राम। राम राम जी। वो कृष्ण का फोन आया था, के हो गया प्रिया के? के बताऊं जी, किमे खा गई उल्टा सीधा, वो पेट में वो बन रहा है, के कहा करे वो, इन्फेक्शन। अच्छा। हाँ, अर इसका इलाज भी महंगा सै। के करूँ, किमे तो हमने लगा दिए, 10,000 की जरूरत थी, न्यू सोचा थे किमे सहारा लाग जाएगा, इलाज हो जाएगा इसका। हाँ, इलाज होना तो जरूरी सै जी। हाँ, फिर कर दिया के इंतजाम है? कद आओगे? करां हां जी। अर कोथली, उसने ना भूल जियो, याद होगी? हाँ जी, सारी चीज याद सै। हाँ, हाँ, मैं तो न्यू कहूँ थी, अक हारी बीमारी तो अपनी जगह है, फिर त्योहार भी याद रखने जरूरी है। ठीक सै जी, आप चिंता ना करो, एक बार प्रिया तै बात करवा दो। प्रिया तै? प्रिया तो बेचारी दवाई लेके सोई सै, अर दर्द हो रहा था घणा, ईब नींद आई सै। बात करवा दूंगी मैं, उठेगी जिद, घणी परेशान हो रही सै। देख लिया, या भी वाए बात कहवै सै, छोरी कै दिक्कत सै, कर ले किमे। मैं के करूं, मेरी बस की ना है, और तू ही देख ले किमे। मन्नै लागे सै, यो जावे भी कोनी। ए ऊपर वाले, कोई रास्ता दिखा। जाऊं सूं किसे पे, किमे जुगाड़ बन जाएगा तो। जाला को जाला। माँ, आप ये झूठी बात क्यों फैलाण लाग रह्या सो? आपने बेरा है ना, बाबू पहले ही कितना बीमार रहे सै, जे उनके किमे हो गया तो? किमे ना बिगड़े उसका, और जो कह दी वा कह दी। घणी सत्यवादी बनने की जरूरत ना है, काम कर ले अपना। माँ जी, कोथली की तो मन्ने कह ही दी थी, पर आप जो यो कर रहे हो ना, यो बहुत गलत है। अच्छी बात कोनी न्यू किसे तै झूठ बोलनी और झूठ बोल के पैसा लेना। कोथली के बहाने कोई आ तो जागा ना, कोई आगे कोनी चाल आड़े। बहुत सस्ते में टाल रखे हैं थारे घरक्यां ने। इबकाल कोथळी में ना सारा पुराणा हिसाब किताब हो जागा। अर बात सुण ले, जे जबान खोली है ना, तो तू जाणै सै मन्नै तेरा के हाल होगा। समझ गई? माँ जी, इसे काम ना करो, मैं आपका आगे हाथ जोड़ूं। तू मेरे आगे हाथ जोड़ै, इतने तेरे बाबू का हाथ जोड़ना है। अब जो हम कहां पूरी कर देगा, फिर ले। माँ, भगवान, तन्ने मेरी गैल के कर राखी है। एक भाई है, वो भी इसा निकम्मा, वो कदे नहीं आवे। अर मेरा बूढ़ा बाबू अकेला के के करेगा बेचारा, कदे उसके किमे हो ना जा। अरे किशन, किसे रिश्तेदार मिले हैं, दो दिन रह गए तीजा के, बेरा ना कोई आओगा कि ना? माँ, मन्ने इसा लागे है, वो शराबी तो आवे ना। फिर क्यूकर काम बनेगा भाई? बूढ़ा नाट ना सकता, चाहे उसने खुद ना आणा पड़ो। अर जो उनमें तै कुण सा नहीं आया ना, तो तीजियां आले दिन इसने इनके घरां ए पट के आऊंगा। वे भी के याद राखें किसा बटेऊ मिल्या। न्यू करेगा जिब्बे अकल आओगी उनके, उन्हें बेरा पड़ना चाहिए। मौसी राम राम। राम राम भाई, राम राम। हाँ रे, कति दो दिन रह गए ने तीजियां के, जिब आया सै। माँ, इंतजाम करण में टेम लाग गया होगा। क्यों रे जनक? हाँ, टेम तो लाग जाया करे। रे सुणै सै के? आयो, तेरा भाई आया है, यो बैग बाग ले जा भीतर। भाई राम राम। राम राम। के ढंग सै इब तेरा? दवाई लेवे इतना ही ठीक रहवे है, ना तो किसे भी टेम दर्द उठ जाए है। अच्छा, आराम करया करे, अर किमे उल्टी सीधी चीज मत ना खाया करी बे। जा यो झोला ले जा, अर किमे चा पाणी बणा दे। इब चा का टेम रह रहा है के? जा तू आराम कर ले। चाल रिश्तेदार, बैठक में चालांगे। इसके कत्ती शर्म नहीं सै, इब फेर पीवेगा अर फेर किमे ना किमे कबाड़ा होवेगा। बाबू, तन्ने क्यों भेज्या सै यो? ले, बणा। ले तो, पी ले। के सुक्की पियावेगा, किमे खाण नै तो लिया। ओहो, ल्याऊं हूँ। माँ, भुजिया धरी थी। के करेगा? उस तै देणी है, दारू गेल ना लेगा के? भुजिया और गिटा दे उसने। पहले न्यू तो पूछ ले, काम करके ल्याया सै के पीसा। बूझूंगा तो, डटे तो की एक बार, कोई बार तो बैठण दे। छोरा, तेरा भी बेरा कोनी किमे। खाया पिया कुछ नहीं, गिलास तोड़्या बारह ने, सेर पकी भुजिया खा के न्यू कह, मैं के नहीं लाया। कितने खा जाएगा, दो मुट्ठी खा लेगा, कित से? वा भीतर धरी होगी, देख ले। खाण में तो सही सदांगे चंगे, किमे दे दे चाहे खाण में तो। न्यू कोनी बेरा इन्हें छोरी के, खाए कोनी करे, पिए कोनी करे, शर्म ए कोनी इनके। आग लागो, रुपये तो नहीं लिया तो वा बनाऊंगी खाना कुत्ते खीर। ले, आगी भुजिया मारी। आज तो किमे घणी कड़ी लागे है। एक बार भाई ने देखण दे, के करे। हाय, के करण जा है? ना माँ, किमे ना। काम कोनी तने? भाई ने देखूं थी एक बार, के करे। कागज कतर है तेरा भाई, कतर आओगी? घणी जासूसी करणा रहण दे, काम कर ले जाके। ठीक सै। ले। या आज तै काल होगी। आज तो किम चढ़ सी गई। सही है, कहवै सै। ना ना, तेरा इतना असर ना लागता, मेरा ज्यादा चढ़ रही है। किसी बात करे भाई? भाई? मन्नै भाई कहे है? चढ़ रही है तेरा तो। ओह, सॉरी, सॉरी। किशन रे। हो। पूरा आया। माँ। जो। हाँ, के हो गया? समझा ले इसने। के हो गया? के कहवै है? न्यू कह, अपने भाई तै बताऊंगी सारी बात। अच्छा, तेरी इतनी हिम्मत होगी के? तन्नै बेरा है ना, तेरा क्या हाल करूंगा मैं? श्याणा, चाहे किम्मे हाल करियो, मारियो, पीटियो, पर मैं जरूर बताऊंगी। ए, मेरी बात सुन, जो जबान खोली है ना, तो तेरे साथ साथ तेरा भाई का भी देख लिए क्या हाल होगा। छिक के पी रहा है, साले नै ठा के रेल तलै गेर आऊंगा, समझी? अरे मैं आराम से लेट जाऊंगा रेल तले। अरे तू चल, तू पैग बना, मैं आऊं। ए, घणे पी लिए अर भतेरे दिन रह लिए नशे में मैं, इब कोनी पीऊंता मैं। अरे पीवै था रे तू? तेरे बहम सै, मन्नै तो थोड़ी बहुत पी थी, बाकी सारी तेरे ते प्याई है। अरे मन्नै थारी सारी बात सुन ली। कौन सी बात सुन ली रे? या है बात है, थम इसकी बीमारी की झूठ बोल के पीसा ऐंठना चाहो सो। झूठी कित सै, बीमार सै या? बोले, बोले। इसने बोलण की जरूरत कोन्या, सारी बात तो थम आप बता गए। और जब बीमारी वाली बात सच्ची है, तो किस अस्पताल में इलाज चल रहा है? दिखाओ कोई दवाई का बिल, दिखा सको हो के? वो जब दिखाओगा ना। साले, ज्यादा बोले, दिखाऊं तन्नै बिल। बस बस, पी के घणा टिट्टी ना पाके। लालची इंसान है, बेशरम है, शर्म नहीं आती तमने? एक शरीफ छोरी पे इतना जुल्म करो, और के सोचो हो, भाई शराबी सै और बाप बुड्ढा है। कान खोल के सुन लो, यो भाई भी शराबी कोनी रहा, छोड़ दी दारू। भाई, बीमारी वाली तो इसके मुंह मां तै लिकड़ गई थी, कोई ना, भूल जा उस बात ने। मौसी तिवारी देण आ रहा सूं, और जो थमने मंगवाया था ना, उसते किमें न किमें बढ़ के ले आया सूं। और यो ले तेरा मान, ले भाण, तू भी ले। अर मौसी, मेरी बात सुन, त्योहार आगे नेग करांगे पूरा, अर इस ते आगे मेरी भाण ते किमें कहण की कोशिश करी ना, तो देख लियो थारा क्या हाल होवेगा। राम राम।